की दुल्हन सबके प्यारी दुल्हन पैदा होले लाडली ता खुशी छा जाला माई बाबा के लाडली खिलौना बन जाला खेलत खेलत भैलू सयान कब बैठावे के डोली में रहल अरमान बड़ फिर एक दिन बिटिया पराई हो गई बेटी बन गई दुल्हन तू हो छोटी दुल्हन सबकी प्यारी दुल्हन ला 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 ला। सोनिया बिटिया तो के दिल से ज्यादा दिमाग से काम लेने के चाहिए। खाली दिल के चक्कर में रहबू तो गड़बड़ हो जाए, राजेश्वा के हाथ से निकलने के चांस बढ़ जाए। एक तू बाड़ू सवेरे सवेरे उठ के हमके पूजा करावे चले लो। एक मझिल की बहू बिया जब 12 बजे से पहले सुत के ना उठी ओकरो बाद फुटानी करे। ये बताओ सुहाग रात तो यादगार रही ना? भैया हाँ बोला। रउआ कहत रही कि कौनो ट्रैवल एजेंसी बा राहुल के पहचान वाला। हाँ बात हो काय का काम बा? ओ भैया राजेश और अंजलि के हनीमून के टिकट करावेला। हाँ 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 ठीक याद दिले ले। तो उनका फोन करी ना। ना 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 ठहर ठहर, पहले ये फाइनल कर ले जाए कि राजेश और अंजलि कहाँ जी हैं, उनकरा कौन जगह पसंद बा, तो जगह के मुताबिक नू टिकट और होटल बुक करवाल जाई। राइट राइट, तो पहले राजेश से पूछल जाए। हाँ ओकरा के बुलौले बानी आवते हुई। भैया हम सोचत रहले कि दोनों के बंबई भेजल जाए। ना ना बंबई में एक तो अभी गर्मी बहुत बा, ऊपर से हुआ रोज बखेड़ा हो गया, कबो ट्रेन में बम फूटे तो कबो बस में। ठीक है तो बड़ा तो भैया कश्मीर भेजल जाए भी ठीक नहीं खे, वहाँ आतंकवादी गोलियां चलावे ना। हाँ सही कहला, शिमला ठीक हुई। ठीक है यू राइट। का बात बा भैया, रउआ सब हमके बुलाए बानी काहे? हमनी के तोहरे से बात करने को दिल चाहिए तो ना बुला सकली का? कैसन बात करत बानी भैया, हम रउआ के छोट भाई बानी, जे हुकुम देव हम मानव। हमरा पुछले का ई मतलब रहल कौनो विशेष बात तो नहीं खे। देखा राजेश, हम चाहत बानी कि तू और अंजलि हम सबसे अलग हो जा। ई का कहत बानी भैया, हमरा के आपन कान पर विश्वास नहीं के आवत। अलग होवे के नाम पर हमार कलेजा थरथरात रहल। का भैया हमरा जान जावत बा, रउआ लोग हंसत बानी। अरे मूर्ख, हमने ये कहाँ कहले कि तू हमेशा के लिए अलग हो जाए? अरे बुड़बक, हम कहत रहली कि तू हमनी से 15-20 दिन खातिर अलग हो जा। 15-20 दिन खातिर? अंजलि के संग हनीमून मनावे निकल जा। ओह ई बात बा, हमार त जान ही निकल गई रहल। चलो इतना से ये बात तो पता चलल कि तू हमनी से अलग ना हुए का सोचवा। हाँ अब जा, तू दोनों जल्दी से हनीमून पे निकले की तैयारी में लग जा। अब खाली इतना बता दे कि कौन जगह जाए का मन बा। हाँ
हमनी वहीं के टिकट बुक करवाई। हनीमून पर जाइल जरूरी बा? हाँ जरूरी बा, ऐसे तोहनी के आपसी प्यार बढ़ावे के मौका मिली, दोनों एक दूसरा के ठीक से समझ बूझ ले। का सोचे लागल? कुछ ना। ज्यादा सोचेगे ना, जल्दी से जगह का नाम बतावा, हमनी के टिकट बुक कराई। हाँ? बाबूजी गुस्साइन था? उनकरा से बात हो गई बा। अरे अब जल्दी बतावा, टिकट वाला एजेंट के भी बोले को हुई। अंजलि से पूछ ली कि कहाँ जाए के मन बा? हाँ हाँ पूछ ला। ठीक बा, पूछ के बताई हम जाई। हाँ जा। सुनो, तनी जल्दी बताइए। हाँ ठीक बा। सुनो, अच्छा जा। हाँ हेलो चाची, चाचा कहाँ बाड़न? अभी तो यही जे रही ले, अब पान बुन खाई कहीं बाहर गईले होई। का बात है बेटा, बड़ा गुस्सा में लागत पड़ा। हमार मिजाज जरत। काहे? हमार दोनों बिया हमरा के मारे खातिर प्लान बनावले बाड़े। का बोलत पड़ा? ऊ हमरा के और अंजलि के हनीमून पर भेजे खातिर प्लान बनावले बाड़े। अच्छा ई बात बा, ई खातिर तू इतना घबरा गई? रउआ के ई मामूली बात लागत बा? और न तो का, अरे पलाने तो बनाए बाड़े, तोरा के ट्रेन में तो ना बिठा दी ले। हनीमून पे जाए के तोहार मन बा तो जा, नहीं तो ना जा। अंजलि के अगर हम लोकल बाजार भी लेके जाए तो हमार दम घुटे लगी। हनीमून पर कैसे जाइब? तो तोहार मुंह न रहल, बोल देला कि काम रहल ना जाई। बोल ली, बाकी ऊ समझावे लगलन कि हनीमून पर जावे से ठीक रही। हम ज्यादा नाना ना कैली के करा के हमरा पर शक ना हो जाए। ठीक कैला। अब रउआ लोग ही कुछ करी। दिमाग लगावे से कई सुनो समस्या के समाधान निकल जाला। हमार दिमाग खाली हो गइल बा रउआ चाचा के कहीं दिमाग लगावे के खातिर। मुरई कितना बढ़िया बा। और आज तो हम सोचत बानी कि नईकी भौजी के मन पसंद खाना बनावे बा। हाँ? अरे पहले तो ई पता होवे कि नईकी भौजी के का पसंद बा। अरे तोरा के नहीं पता कि नईकी भौजी के का पसंद बा? अरे हमका भगवान होई जो हमका पता होई। अच्छा ठीक बा, तो जाके पूछ ल चंद्र मुखी कि उनकरा के का पसंद बा। हाँ? अरे नए नवेला दुल्हन के कमरा में ज्यादा ना जाए, इतना ना बुझाए। ओ हाँ, हमार बियाह ना भइल बा, यही खातिर हमरा ध्यान वो बात पे जाइबे ना करेला। हाँ क्या तो हमरा ना भइल तो हमका ध्यान कैसे जाए? अरे तोहार बात और बा, तोहरा देख के हमार जीरा चरमरा जात बा। यही खातिर तो हम तोहरा पर फिदा बानी ना। का कहल बानी? नहीं कुछ ना कहत बानी, मुरई काटत बानी। हाँ, तो जाए के अच्छी से धोई बानी। अच्छा धोत बानी। कितना जोर से मारल, धीरे से मारे के चाहिए ना। ए चंद्रमुखी, अच्छा ये हनीमून माने का होला? तू काहेला पूछत बड़ा? ये घरे में सब लोग बात करत रहना, यही खातिर हम पूछतानी। कौन बात? बात ये हो चंद्रमुखी कि राजेश भैया और नईकी भौजी के घर वाले जो ना हनीमून पर भेजल चाहत बाड़न। अच्छा ये हनीमून कोनो तीर्थ स्थान बा का? अरे पहले हमहू यही समझ रहे थे, लेकिन एकरो आदमी हमें समझाइल तो हम समझ गए। कौन आदमी मतलब समझौलस? ओकर नाम हमका बता।
ओरा के हनीमून के बारे में जानत बा या ओकरा के नाम? नहीं नहीं, बताओ हमें हनीमून के बारे में जानने के बाद बहुत जल्दी से। पहले ई बता कि होलिका दहन के बाद का मनावल जाला? होली, अरे होली है, रंग बरसे भीग चुनर वाली, रंग बरसे। गाना बजाना बंद करा और हनीमून का मतलब समझा। समझावा ना, लेकिन प्यार से समझावा। है? अरे जैसे होलिका दहन के बाद होली मनावल जाला, वैसे ही पढ़े लिखे लोग शादी के बाद हनीमून मनावल जाला। एकर मतलब ई हो कि पहले बियाह करे के पड़ी, ओकरे बाद हनीमून मनावे के मिली ना। और पढ़ाई? अरे 5वीं क्लास तक पढ़ले बानी, अपने गांव में सबसे ज्यादा। हाँ ठीक बा, तो ब्याह करके हनीमून मना ला। तू तो बड़ा अच्छा से समझा देलू है, अब हमरा के कब समझबू? नहीं की भौजी ना बड़ी बुद्धिमान है, जाके उनसे सीख ला। ठीक बा, नईकी भौजी के लगे जात के हमरा के बड़ा लाज आवेला। एक काम कर, तू भौजी के लगे चली जाऊ और भौजी से सीख लियो, ओकरा बाद हमरा लगे आके हमरा के सिखा दियो। ठीक बा? तो हमरा का बुड़बक समझा का? चल हट, अपना काम करे। इतना जोर से मार देले सा, लेकिन बढ़िया मरले सा। बहुत अच्छा सुगंध आवत बा। चंद्र मुखी आवत बनी, आवत बनी। अरे दुल्हन, आवा आवा। अरे खड़ा काहे बाड़ू? बैठा। ना माई, हम ठीक बानी। अरे शर्मा मत, बैठा। अरे हम जानत आनी तू शर्मात बाड़ू। बैठ। तू कुछ कहे चाहत बाड़ू? ओ बोला, का बात बा? शर्मा मत। ओ हमरा के कोई काम नहीं करत देत बा। वो तो हम ही मना केले बानी। बाकी हमरा के काम करे के आदत बा। बाकी हमने के रिवाज बा कि जब तक दुल्हन के हाथ के मेहंदी के रंग ना उतर जाए तब तक ओकरा से कोनो काम ना करावल जाला। हमरा के ऐसे ना बैठल जाला, कुछ काम करे दी ना। अरे वो तो बात ठीक बा, पर तू अभी से काम करे लगू तो दुनिया में लोग का कही हैं? अरे लोग का कही? अरे अपन घर के काम करे में का बुराई बा, कुछ काम दी ना माई। जब तू इतना कहत बाड़ू तो ठीक बा, पर दूसर काम कईरा से पहले तोहरा के एक काम करे के पड़ी। सबसे पहले कोना मीठा चीज बना के खाए पड़ी। बोला ना माई, का बनाई? खीर, सेवई का? अरे ना ना, ई घर में सबके चाह बहुत पसंद बा। चला तो से चाह बनवाई। इला आज से ही रसोई तो हार भई, संभाला एकरा के। इला ये चीनी चाय पत्ती है और वो केतली है। का भाई? माई, हमरा के आशीर्वाद दे कि हम ये रसोई के भार संभाल सके और अपन माई बाबूजी के लाज रख सके। भगवान करे हर जन्म में तू हमार बहू बना।
तंदुरुस्ती की रक्षा करता है बाके चाय पियो, तंदुरुस्ती चुस्ती फुर्ती लाओ। भौजी भौजी, अरे भौजी कहाँ गईलीन? अरे बाकी टिंग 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 टिंग, भौजी चाय। का रे बाकी, आज तो बड़ा खुश नजर आवे ताड़े। अरे भौजी, आज तो जमीनों खुश बा, आसमानों खुश बा, दरवाजों खुश बा, खिड़कियों खुश बा, पूरा दीवारों खुश बा, पूरे घरे भरे में खुशी का माहौल छा गई बा। वो कैसे? अरे आज छोटकी भौजी भोरे भोरे 6 बजे उठ गई ना। तो इनमें इतना खुश होने वाली कौन बात बा? अरे कितना लोग भोरे 4 बजे उठ जाले। अरे उठला के साथ साथ सबके सेवा में लग गई ना। कैसन सेवा? अरे मलकनी के संगे पूजा करौलीन ह। ओकरा बाद हमरे सबके आईनी ना और चाय बनौलीन ह। तभी चाय इतना बेकार बनत बा। एक बात बताई, ये चाय हम बनौली। तो पहले ना बोले के रहल। वैसे सब दिन जैसन तो ना रहल, बाकी ठीक है बा। अरे का बताई, छोटकी भौजी में कितनी फुर्ती बा है। यहाँ से वहाँ, रसोई घरे में, पूजा घरे में, ऊपर नीचे, ऐसे वैसे फटाफट काम करता नहीं। हाँ, नया दुल्हन से काम करवावे तोरा के शर्म ना लागल? मैं तो हम कहली हूँ कि छोटकी बहुरिया हूँ, नई बहुरिया हूँ, काम जिन करा, बैठ के खाली ऑर्डर द बस। काहे? वो महारानी बाका जो काम ना करी और सिर्फ ऑर्डर दे? बड़ी मोछौसी मेहरारू बिया। अरे पहले कहले से कि काम करवाओत के शर्म ना आवेला का, और हम जब कहली है कि काम ना करवाई तो कहत बिया कि वो महारानी बिया का, ओके बैठाए के रखबे। का सोचत बाड़ा? मोझौसी का? चंद्रमुखिया मोझौसी एको काम ना करेला। हाँ अच्छा वो सब छोड़ा, ई बतावा ओकर बनावल चाय कैसन रहल? चाय का याद होता है, मन में ताजगी भर गई, शरीर में स्फूर्ति आ गई। बहुत बढ़िया चाय रहे, बहुत बढ़िया चाय रहे। के वो कर चाय पियल बाड़े? अरे सब पियले, बाबूजी पियलेन, मालकिनी पियलेन, चंद्रमुखी पियलेन, बांके पियलेन, नरेश भैया पियलेन, महेश भैया पियलेन। महेशो पियलन? अरे पियलन, अरे महेश भैया एक बार ना 2-2 बार मंगा के पियलेन। हाँ ठीक बा, अब हमार मुंह का ताकत बा, चल जा यहाँ से जल्दी। हमार बनावल चाय तो 2 बार ना मांगे ले, बाकी अंजलि के बनावल चाय 2-2 बार मांग के पी है। तनी पता चले दे, फिर ले हम उनकर खबरिया। माई बाबा के लाडली
हमरा माई के केकरा याद आवत बा? हम इहो जानत बानी कि हमार माई केकरा से मिले के लिए व्याकुल बा। अंजलि दीदी, राइट? और हम इहो जानत बानी कि हमें माई और बेटी के मिलल जल्दी से जल्दी करावे का पड़ी। कैसे निमो? टंटना से। मतलब ई कि हम जाइब दीदी के ससुराल और कहा कि हमरे घर में पग फेरा बा जो दीदी और जीजा जी के बिना ना हो सके। यही लिए जल्दी से जल्दी दीदी और जीजा जी के भेजे के इंतजाम करो, ना ही तो सबके टाइम फिक्स कर दे। वो मान जाए हैं? अरे कैसन ना मनी है? जब हमरे टाइम फिक्स से सब हिया डरत है तो हुआ कैसे ना डरी है? देखिए दीदी के जल्दी से जल्दी हम तो से गला मिलाई। घर के सभी लोग चाहत बड़े हमनी के हनीमून पर भेजला। हमरा के बहुत गुस्सा बता। तुहार मई सठा गई बाड़े। उससे तोरा मतलब? सुनी, ढेर नाटक ना करी। हम साफ साफ कह देत बानी, हम बच्चा उच्चा पैदा ना करब। हाँ तो ना करा के तोहार माथे पर बंदूक रख के कहवा कि बच्चा पैदा कर, हैं? तू हो चुटकी दुल्हन, सबके प्यारी दुल्हन। तू हो चुटकी दुल्हन, सबके प्यारी दुल्हन। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के। रखी है तुमान अपना घर संसार के। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के। रखी है तुमान अपना घर संसार के।